सीन 100 हज़ारें तन्हा तूं सदके जड़े मुँह न बोलन फिका हो। लख हज़ारें तिन्हा तूं सदके जड़े गल करेंदे हिका हो। लख करोड़ तिन्हा तूं सदके जड़े नफ्स रखेंदे झिका हो। नील पदम तिन्हा तूं सदके बाहू जड़े होवन सोन सडावन सिक्का हो। सुभान अल्लाह। तर्जुमो, उन्हनि 100 हज़ारें सालिकनि तां क़ुर्बान थिया जेके वॾनि तकलीफ़नि ऐं ग़मनि जे बावजूदु वात मां फिकी ॻाल्हि नथा कढनि, याने नाशुक्री या कमज़ोरी जो इज़हार नथा कनि। उन्हनि लखनि हज़ारनि तां क़ुर्बान थिया जेके वाइदे जा पका आहिनि, हिक ई यकीन वारी ॻाल्हि कनि था। लखनि ऐं किरोड़नि ऐं दरवेशनि तां क़ुर्बान थिया जेके अल्लाह ताला जे हुक्म जे साम्हूं पंहिंजे नफ़्स खे झिको रखनि था। उन्हनि अरब व खरब अहल अलाह तां क़ुर्बान थिया जेकी ख़ालिस सोन वांगुरु पाक आहिनि ऐं वॾे रुतबे वारा आहिनि, पर आजिज़ी जे करे पाण खे सिको सॾाइनि था।